में धन्यवाद ज्ञापन के रूप में दो शब्द कहथिन, जिनकर के योगदान अतुलनीय रहले है। आज कई गो मगही चौपाल होलै जेकर में अगुवान सिरमौर इंजन, रेल के इंजन यही रहलथिन गौतम पराशर जी। धन्यवाद मनी भाई। सबसे पहले तो जितना लोग हथी सबके प्रणाम हमार। आज के जो मगही चौपाल है, 9वां मगही चौपाल है। काको सूर्य मंदिर से शुरू कैली हल उ चौपाल के, आज वही सूर्य मंदिर भदासीन में भी हमने चौपाल लगैली है। ये सूर्य भगवान के आशीर्वाद है हमने के। संजोग वो दिन भी बृहस्पति है, आज भी बृहस्पति है और हमने उच्च चौपाल के लेके मलमास मेला राजगीर, मलमास मेला मधुश्रवा, सगरों से घूमित फिरित यहाँ तक अली है। सब कुछ बता दिलन अपने लोग के लोग। हमरा ही जितना लोग आयल हथिन सब बहुत बड़ा विद्वत जन है, बहुत विद्वान लोग बतैलन सब कुछ। ज़्यादा कुछ कहे के न है। सब लोग अपन अपन समय देलन, हमरा अभिभावक तुल्य लोग समय देलन, ई मगही चौपाल के सफल बनैलन। हम ज़्यादा कुछ न कहब, बस दो चार पंक्ति में हम अपन बात करब, खत्म करब। जे ई मगही चौपाल हमने जे लगावी थी, ओकरा में हमने का कहल चाहिए थी अपने के कहे के जे हमनी के बात है, वो बात अपने के बतावी थी कि हम ही मगहिया है, मगही हमर भाषा, हम ही मगहिया, हम ही मगहिया हे, मगही हमर भाषा, हम ही मगहिया। अठमा अनुसूची के लगल है आशा, हम ही मगहिया। अरे पढ़ लिख मगही मगहिया मगाब, पढ़ लिख मगही मगहिया मगाब, लैकन बुतरू के खिस्सा सुनाब, लैकन बुतरू के खिस्सा सुनाब। जुड़ल रहत अजी जुड़ल रहत नाती पोता के आशा, हम ही मगहिया हे, मगही हमर भाषा, हम ही मगहिया। पढ़ के मगहिया तू नौकरी पाब, पढ़ के मगहिया नौकरी पाब, घर घर मगही के अलख जगाब, घर घर मगही के। अब सब पढ़ अपन मातृभाषा, हम ही मगहिया। गांव गांव घूम के तू चौपाल लगाब, सूतल मगहिया के, अजी सूतल मगहिया के नींद से जगाब, मगही लिखाब अपन मातृभाषा, हम ही मगहिया, मगही है अमर भाषा, हम ही मगहिया। एकरा में हमनी जे कहल चाही थी, मगही पढ़, जनगणना में अपन मातृभाषा मगही लिखवाबा, यही निहोरा हमनी करी थी सबसे। और यही निहोरा के साथ सब श्रोता के भी धन्यवाद और जितना भी विद्वत जन आयलन उ सबके हम धन्यवाद दी थी। और आज चूँकि समय समाप्त हुई थे, हमनी विदा लेवल चाहिए थी, तो सबके धन्यवाद और आज के ई चौपाल यहाँ पर खत्म हुई थे। धन्यवाद।